राजा धूमतसेन राज किया करते, जिनकी एक राणी थी जिसका नाम था शोभा राणी। काफी दिनों तक राजा राणी के कोई संतान उत्पन्न नहीं हुई। बुढ़ापे में शंकर भगवान के आशीर्वाद से एक संतान उत्पन्न हुई, जिनका नाम था सत्यवान, नाम था जिसका। सज्जनों, सत्यवान बचपन में था तो उस टाइम राजा धूमतसेन का एक मंत्री था जिसका नाम था चौड़ा राय। चौड़ा राय ने छल से राजा धूमतसेन का पूरा राज कब्जा लिया और राजा धूमतसेन को और उसकी पत्नी और सत्यवान तीनों को मारना चाहा, तो किसी कारण, किसी वजह से वे तीनों महल के पिछले दरवाजे से जंगल की ओर भाग जाते हैं सभी। तो सज्जनों, जंगल में पहुंच गए। सत्यवान एक लाला की दुकान पर गया, जो राजशाही ठाट के कपड़े थे वे उतार के लाला की दुकान में गिरवी रख दिए और एक कुल्हाड़ा, एक रस्सी लाला से उधार ले ली। लकड़ी काटता और अपना गुजारा करता के सत्यवान माँ बापों के दुख बांटण आले हो गए, राज करणिया बाळक लकड़ी काटण आले हो गए। इधर सत्यवान लकड़ी काट के अपने माँ बाप का गुजारा करता है, उधर अश्वपति के मगध देश में, मगध देश में अश्वपति एक राजा राज किया करते थे, जिसकी एक पुत्री थी जिसका नाम था सावित्री। सावित्री में 100 गुण थे, 100। और उस राजा की और सावित्री की यह शर्त थी कि मैं अपनी लड़की की शादी उस विद्वान, उस पुरुष से करूंगा जिसमें 100 गुण होंगे, 100। पूरे देश में ढिंढोरा पिटवा दिया, किसे में 95 गुण, किसे में 90, 100 गुण का कोई लड़का नहीं मिला। राजा दुखी होकर अपनी बेटी तै न्यू बोल्या, न्यू के बेटी, मेरा जो कर्तव्य था मैंने पूरा कर दिया, मुझे ऐसा लड़का मैं आपके लिए तलाश नहीं कर पाया। एक काम कर, तू खुद कहीं भी जा और अपने योग्य जो भी वर ला के खड़ा कर देगी, मैं उससे तेरे साथ विवाह कर दूंगा, तू खुद ढूंढ के ला। सज्जनों, ओढ़ण पहरण खाण पीण का सावित्री ले सामान चली, जोड़ी का वर ढूंढण खातर सावित्री चली। सावित्री जोड़ी का वर ढूंढने के लिए चली जाती है, न जाने कितने देशों में घूमी, कोई जोड़ी का वर नहीं मिला। अब घूमते घूमते सावित्री ने एक बात सोची कि शायद तेरे लायक कोई वर इस दुनिया में बण्या ए कोन्या। उसने न्यू सोची, अब तू जंगल में चल, भगवान की तपस्या करना और वहीं भूखे प्यासे तेरे प्राण लिकड़ जाएंगे, वहीं आत्महत्या कर लेना। जंगल में आ गई, अचानक ध्यान में बैठी तो खट खट की आवाज सुनाई दी। खट खट की आवाज सुन के ध्यान बदला। सावित्री ने देखा कि कोई लड़का पेड़ पे चढ़ के लकड़ी काट रहा है। देखा बड़ा सुंदर लड़का, लंगोट पहन रहा, पहचान गई सावित्री के कोई ब्रह्मचारी लड़का है। मोहित होगी उसके ऊपर और सोचा कि तू इससे शादी कर ले। एक बात के द्वारा किस प्रकार से सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब होते हैं, ये सत्यवान सावित्री का किस्सा पेश करेंगे। सावित्री के रोल में मैडम छम्मा तिवारी जी, सत्यवान के रोल में मैं खुद रहूंगा। एक बार हाथ उठा के बोलिए गौ माता की। ओ लकड़हारे, ओहो, जंगल बियाबान में कोई कन्या की आवाज बताओ, कौन है? ओ छोरे लकड़हारे। हाँ। पेड़ से नीचे उतर के आ पहले। मैं पेड़ के नीचे खड़ो सूं, देख या डालो पड़्यो। ओहो, नीचे उतर के आ गया तू? आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? मैं तन्ने देख नहीं रहा, पहले नू बता तू सै कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? तेरा के काम आड़े? मेरा के काम? हाँ। मुझे बहुत जरूरी काम है, वो भी आपसे। सुन मेरी बात, इतने घोर विशाल जंगल में इतने शेर बघेरे, हाथी चीते इतने डोले जां, लड़की का तो कोई काम कोना। देख सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, जणा के के काम कर रही है भाई। तू लड़की कोना, के तो कोई चुड़ैल भूतनी है, मेरे धोरे ना आइए। हेलो। हाँ। मैं चुड़ैल भूतनी नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की सै? जी। फिर के काम है तन्ने, नू बता। के काम है बताऊं? हाँ। मुझे आपसे ये काम है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आण की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कोई आण की चीज कोनी, नू बता कहना क्या चाहती है? मैं ये कहना चाहती हूँ, हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। ताऊ जाणै शादी के सै? देख, मैं तो लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के सेठ के यहाँ बेच देता हूँ, मेरा गुजारा चल जा, पर मन्ने वो शादी शब्द नहीं सुना, के होया करे शादी? शादी की नहीं पता? ना। देख लो ताई जी, इसने शादी की नहीं पता। ताई ने के पूछा, ताऊ ने भी हनीमून कोई बेरो सै, शादी ने ना बेरो। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता, ना। ब्याह तो जानता होगा? कोन्या जानू। Love marriage? ना। Arrange marriage? कोन्या। Court marriage? एहे। कुछ भी नहीं जानता। एहे। कति ठुंड का ठुंडी है। हम्बे। अच्छा। हाँ। चल एक बात बता, तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। ओए! मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। अच्छा, जवान। हाँ। जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बणगी फिर तो। अरे तो के बणगी? मन्ने तो बता, के राग है, के कोन्या। इसका मतलब तेरा ब्याह नहीं हुआ अब तक? अरे तो मेरी बुआ मन्ने नू तो बतागी कि ब्याह होया कैसे। ब्याह नहीं जानता? मैं नहीं जानता। देख, ब्याह वो होता है, एक लड़का, हाँ। एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। अच्छा। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। बस इसको शादी कहते हैं। अच्छा, वो रे बावली, तन्ने बताणा नहीं, उसने शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में हम झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? झींगा लाला। अच्छा। हाँ। हाँ, तो नू ही समझ ले, मैं तेरी गेल में झींगा लाला करना चाहती हूँ। अच्छा, मेरी गेल झींगा लाला करेगी? हाँ। मैं नहीं करना चाहता झींगा लाला। क्यों नहीं करना चाहता? आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ। हाँ। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे तो परी क्या चीज है, है ना? मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मुझे कोई राजा नहीं चाहिए। तो मैं गधी सूं के? अरे गधी नहीं। हाँ। तू है गधा। गधा? घणी मलाई, तेरा गधा ने भी गधी पिछाणे सै। सुन मेरी बात। हाँ। मैं नहीं कर सकता, क्योंकि तुम एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। नहीं जी, मैं तो जोड़ा मिला के रहूंगी, नहीं तो मैं मर जाऊंगी। मर जा फिर, मेरी की बुआ की छोरी है, तू मर। अच्छा। और? नहीं जी, मैं आपके साथ में जीना चाहती हूँ। मेरी गैल मत जीवै तू, बूढ़ा गैल जी ले, तेरा रोग कट जाएगा। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। लकड़हारे मन्ने। के? ओ तेरा प्यार चाहिए से। अच्छा, प्यार चाहिए से। मेरा गरीब आदमी का कुर्ता पाड़ दिया प्यार प्यार में। नहीं देता प्यार, जा। अजी नहीं चाहिए, नहीं तो और पाड़ दूंगी। सुन मेरी बात। हाँ। कर तो दियो तू काम नया कुर्ता ऊपर, कोई बात ना। पर यो से, अगर प्यार अब तन्ने मिला ए कोन्या, माँ की सौगंध है ले। अजी मैं सीम दूंगी इसने सुई धागे से। अरे सुई धागा तो सीख देगी ना, सुन हाँ। मेरी बात। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। मैं तेरे घर में रहूंगी ना, हाँ। ऐसी चहलपहल सी होती रहेगी। अच्छा। फिर देख, हम दो, हमारे दो, कितने खुशी के दिन हो जाएंगे तेरे घर में। हम दो, हमारे दो। देख, मेरी बुआ आ गई, बहुत लेट आई बुआ। हाँ, 100 रुपए ले कन्यादान के। देख, तेरी बुआ ने भी हाँ भर दिए, तेरी बुआ ने भी आशीर्वाद दे दिया, अब तो पागल हाँ भर दे। बुआ ने आशीर्वाद न्यू ना दिया कि तू ब्याह कर ले। फिर? तेरे भाषा समझ में नहीं आई, तन्ने कान में कह के न्यू गई, मेरे भतीजा ने जाबा दे, केड़े फंसा तू। अच्छा। हाँ। अजी, ये नहीं कहेगी। मेरी बात सुन ले। हाँ। मैं नहीं करूंगा ब्याह। नहीं करेगा? कह दे अपनी बात। सुन ले। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले। क्या? तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रा मलंग। पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। गुजारा करने नै रुजगार चाहिए सै, पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। तू बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। बिल्कुल। पर अब तक ये भी नहीं पता कि तू है कहाँ का रहने वाला, तेरा क्या नाम है? मेरी बात सुन ले, बड़े बुजुर्ग न्यू कहा करें, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। जानू तो मैं भी कोन्या, तेरा के नाम है, पहले अपनी बता, मेरा सुन ले सारा नाम। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। हाँ। चलो। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तन्नै महल हवेली चाहिएंगी, मेरा टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएंगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। अच्छा। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। ए छोरे। हाँ। तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। पता नहीं। पता नहीं? ना। अरे देख, नाम राशि एक है। तेरा नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। मेरा नाम क्या है? सावित्री। सावित्री। नाम राशि एक, जोड़ी मिल गई। अरे नाम राशियां तो कुछ नहीं होता, नाम राशि कंस की कृष्ण की भी एक थी, राम की रावण की भी एक थी। नाम राशियां का चक्कर नहीं, दिल मिलने चाहिए। दिल मिलनी चाहिए। हाँ। पर न्यू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता, कारण क्या है? बस नहीं करना चाहता, मेरी मर्जी। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। सुन मेरी बात, मैं तो रहूंगा रांडो। क्यों? अर तन्नै ब्याह करना हो, देख घणे ही जंगल तै बाहर लिकड़ेगी, देख कितने नौजवान मिल जाएंगे, उन गैल ब्याह कर, मेरी गैल छोड़ तू। देख पागल, क्यों रांडा रहेगा? तेरी प्रॉब्लम के है? मेरी प्रॉब्लम या देख, रामदेव रांडो। ए? ठीक है। और तो और मोदी भी रांडो। और वो राम रहीम ने सोची थी ब्याह करण की। अच्छा। राम रहीम ने सोची भी, जेल में पड़े, मैं ब्याह नहीं कर सकता। ब्याह नहीं कर सकता? मैं तो न्यू ही ठीक हूँ। अच्छा। हाँ। पर मैं तो करूंगी। तू करेगी? हाँ। तो कर ले मेरी सुन ले मेरी बात तो। कह दे। हाँ। ओ बिन शादी, ओ बिन शादी हो बर्बादी, ना उम्र ये कटे। ओ बिन शादी हो बर्बादी, ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे? तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे? दुख में जीवन, तू दुख में जीवन काटेगी, सत्यवान न्यू नटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी, सत्यवान न्यू नटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। ना वार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा, न्यू बता छोरे। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर है? मेरे घर में एक मेरी अंधी माँ, मेरा अंधा बाप और उनका मैं इकलौती संतान, मैं एक बेटा हूँ। घर में दो खाट हैं, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै न्यू बता, मैं तन्नै ब्याह करके घर लेके जाऊंगा, मेरी मौसी तू कड़ै सोगी? अच्छा, मैं कड़ै कलेश होंगी। हाँ। देखो, एक आपके पापा जी हैं, हाँ। एक डैडी जी, वो दोनों अंधे हैं। एक पापा जी, एक डैडी जी, एक बात होगी। एक पापा जी, एक माता जी, हाँ। वो दोनों अंधे हैं। बिल्कुल। और घर में दो खाट हैं, एक में वो सो जाते हैं, एक में वो सो जाते हैं। हाँ। तो बीच में आप सोते हो, बीच में मैं भी सो जाऊंगी। ले, बीच में तो मैं सुते सुतूंगी, मेरे ऊपर सोवैगी? अरे वो तो नहीं, साइड में कोने में सो जाऊंगी। अच्छा, कोने में मेरे मम्मी पापा मेरे धोरै सो रे, मन्नै शर्म नहीं आवैगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। और मेरी बात सुन। के? मैं तेरे ते ब्याह तो कर लूं, पर आप एक राजा की लड़की हो, तन्नै बेरा ना कितने अनेकों राज भोगे होंगे, अनेकों पकवान खाए होंगे। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के एक वक्त का खाणा, दो रोटी जुटा पाता हूँ। एक मेरी माँ खा ले, आधी मेरा बाबू खा ले, बेचारा बीमार सा रहेगी की ढाळ, आधी मैं खा लूं, तू के खावैगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम इतनी छोटी, तेरा पेट बताऊं, वो एक बिलांद लेगी तू पूरी। और मेरे बस की बात कोन्या, मैं एक गरीब हूँ, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलेगा, किसी राजा से विवाह। मैं भी आपके साथ में जंगल में चलूंगी, आपके साथ में लकड़ियाँ काटने के लिए। हैं? एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना। जब तू जंगल में चालैगी, लकड़ी भी काटैगी, तो छोटी सी कुल्हाड़ी क्यों, पूरो कुल्हाड़ो लिए फिर तू। अच्छा। लेकिन सुनो। जी। आपसे काम नहीं होगा, आप एक राजा की लड़की हो, मजाक की सौ बात, किसी राजकुमार से विवाह करो। मुझे राजकुमार से शादी नहीं करनी है। नहीं करनी? ना। तो दो चार बात मेरी और सुन ले, समझ में आओ तो। मेरी भी सुन ले। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। पैग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। पैग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। सावित्री, मैं आपके साथ विवाह तो कर लूंगा, लेकिन मैं अपने अंधे माँ बाप की सेवा करणिया, उनका इकलौता एक बेटा हूँ। लेकिन ऐसा ना हो, मैं लकड़ी काटने में व्यस्त रहता हूँ, लेकिन घर पे मेरे माता पिता अंधे अकेले रहते हैं। कभी मैं विवाह कर लूँ, मेरे माँ बाप की सेवा करणिया, मेरा मन तेरे अंदर पड़ जाए, लेकिन मुझे इस बात का वचन देना होगा, अगर मैं तुम्हारे साथ शादी करूँ तो मुझे इस बात का वचन दो कि भाई मुझसे पहले मेरे माँ बाप की सेवा आप करोगे। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं आपकी माँ बाप की सेवा करूंगी। पक्की बात है? जी। फिर तो कर लूं ताऊ। सुन, फिर कर लेंगे। अच्छा। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 सज्जनो, सत्यवान को अपना मन में पति मान के सावित्री अपने पिता अश्वपति के पास वापिस आ जाती है, अपने पिता से बताती है कि पिताजी, मैंने जंगल में एक लड़का देखा, जात से छतरी है, गरीब निर्धन लकड़हारा है और मुझे वो पसंद है, मैं उनसे शादी करना चाहती हूँ। पिताजी ने समझाया कि बेटी, कोई राजकुमार से विवाह कर ले। न्यू कह, नहीं, मुझे तो वही पसंद आ गए और मैंने मन में उनको अपना पति मान लिया, मैं शादी करूंगी। राजा अश्वपति ने हाँ भर दी। लेकिन इतनी देर में नारद मुनि आया, आके बोल्या कि लाडो, जिस नहीं, डांस करवा दूंगा आपके बीच में। डांस देखना चाहते हो जी आप अभी? हाँ, अभी रागनी बढ़िया चल रही है। डांस अगर आप देखना चाहते हो तो बात और, बाकी पब्लिक का मूड नहीं है अभी। वो किस्सा कंटिन्यू इस रागनी के बाद में मैं करवा दूंगा डांस, क्योंकि फिर मौसम बन रहा है, एक बार तो मौसम टूट गया, एक बार और टूट जाएगा, फिर स्वाद नहीं आओगा। नारद मुनि आया, आके राजा अश्वपति से और सावित्री से कहता है कि लाडो, जिस लड़के को तू अपना पति बना के आई है, पति मान के आई है, उस लड़के की उम्र केवल 1 साल बकाया है, 1 साल के बाद वो लड़का मर जाएगा। कोई और लड़का देख ले, उससे ब्याह कर ले। लेकिन सज्जनो, सावित्री कहते हैं कि नारद मुनि, उस लड़के की चाहे उम्र 1 साल क्यों, 1 दिन के बजाय 1 घंटा हो, लेकिन मैं एक हिंदुआणी नारी हूं, मैंने मन में संकल्प करके अपना पति सत्यवान को मान लिया, मैं उसी से शादी करूंगी। काफी जिद करने के बाद सावित्री की शादी सत्यवान से होगी। बाकायदा सावित्री कुटिया में आके रहने लगी, क्योंकि सावित्री को ध्यान था कि नारद मुनि की बात झूठ नहीं हो सकती। माता एकादशी के ग्यारस माता के व्रत रखती है, एक एक दिन आंगलियां पर गिन गिन के काटे सावित्री ने। एक एक दिन व्रत करके परमात्मा की रोज पूजा करके इतना सत धर्म सावित्री ने बना लिया। लेकिन आखिरकार चलते चलते वो मनहूस काला दिन आ गया जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी। सावित्री को रात को नींद नहीं आई, 4 बजे उठ के अपनी सासू शोभा रानी के, सत्यवान की जो माँ थी, उसके पैर दबाने लगी। सासू खड़ी होकर बोली, बेटी, अभी तो दिन भी नहीं लिकड़्या, तू इतनी बखत उठ गई, के बात है? रो रो के नू कहण लगी के सासू, आज मन्नै आपके घर में रहते रहते एक साल बीत गया, लेकिन एक साल बीत गया, मैं कहीं भी घूमने नहीं गई। मेरा जी करे है कि भाई मैं आज आपके बेटे सत्यवान के साथ लकड़ी काटने जंगल में जाऊं। शोभा रानी ने हाँ भर दी, नू के बेटी कोई बात ना, सत्यवान तै कह दी, नू के बेटा आज बहुड़िया नै जंगल में घुमा के ल्या। सावित्री को ध्यान था कि आज तेरा पति मरेगा। बड़ी चिंतित स्वभाव में साथ जाती है। सत्यवान ने पूछा कि सावित्री उदास क्यों है? सज्जनों, बताई नहीं, डेट बंधाती है अपने पति का, नू के स्वामी कोई बात नहीं, आप लकड़ी काटो। सत्यवान लकड़ी काटने के लिए पेड़ पे चढ़ जाता है। जैसे ही यमदूतों का फेरा होया, सज्जनों, सत्यवान को चक्कर सा आने लग्या, जी में घबराहट माच गई। एक बात के द्वारा सत्यवान नू कहण लग्या कि सावित्री, मेरे प्राण काढ़ कोई ले जाणा चाहवै सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवै सै। दुश्मन काल लहू देही का चाटण नै हो रह्या सै, लेके कुल्हाड़ा आड़ मेरा कोई काटण नै हो रह्या सै। अरे सत्यवान इस जिंदगानी नै नाटण नै हो रह्या सै, मेरा जी लिकड़्या मैं मरया पड़्या सिर पाटण नै हो जा सै। बैरी किसा दर्द जिगर नै चूंट चूंट खावै सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवै सै। नू कहण लगी सावित्री के स्वामी कोई बात नहीं, चक्कर आ रहा, आपने बहुत ज्यादा लकड़ी काट ली, नीचे आ जाओ। नू कहण लगा के ना, के कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की लकड़ी त्याग चल्या मैं, ईश्वर में चित डाट बुझा आशा की आग चल्या रे, अंधे मात पिता नै छोड़ के मैं निर्भाग चल्या रे, और सावित्री मेरा हाथ पकड़ तेरा सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे यो चंद्र के गावै सै, मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवै सै। इतना कह के सत्यवान मूर्छित हो गया। यमराज आया। किस प्रकार से सत्यवान मूर्छित होया, यमराज के सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, ये रागनी आपके बीच में रखेंगे। एक बार जोरदार ताली बजा के हौसला बढ़ा दो। आइए रागनी। चूंकि आज आदरणीय गुरु जी अमित जी चौधरी नहीं है, तो यमराज तो बनूंगा मैं, और सत्यवान 20 एक सेकंड खातर भाई साहिल आप बन जाओ, ठीक है? आइए। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं आज सुबह घर से आया तो मैं बिल्कुल ठीक था, लेकिन अब मुझे जोर से चक्कर आ रहे हैं और मेरा जी घबरा रहा है। मेरी मृत्यु मुझे अपने करीब लग रही है। आप ऐसी बातें की कर रहे हो? जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होगा। आप ऐसी बातें बिल्कुल मत कीजिए। आपने लकड़ियां काट ली, आप थक गए हैं। एक काम करिए, आप इधर आके बैठ जाइए। लाइए, मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। सज्जनों, मूर्छा खा के सत्यवान गिर जाता है। यमराज आया, लेकिन यमराज से पहले यमदूत आए। सावित्री ने अपने पति का सर अपने गोडों में रख लिया, नू कहने लगी कि देखती हूँ मेरे पति के प्राण आज कौन काढ़ेगा। पहले तो यमदूत आए, सावित्री ने देख लिया कि यमदूत आ रहे हैं। यमदूतों की तरफ अपना मुंह खोला, सावित्री के मुंह से अग्नि जारी हो जाती है। यमदूत डर के भाज गए। फिर सज्जनों यमराज आया, यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, आइए। मैं यमराज हूँ और ये लड़का मूर्छित पड़ा है, मुझे इसके प्राण निकालने हैं। आप रुकिए महाराज। अरे, ऐसा इतिहास में पहली बार होया कि जीते जी शरीर किसी आदमी ने या किसी लुगाई ने यमराज को देखा। बेटी, आपने मुझे देख लिया? जी महाराज। चलो, देख लिया, ये आपके सद्धर्म और आपने जो एकादशी माता के व्रत करे हैं उनका तेज है। लेकिन ये लड़का कौन है आपका? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, ये पति हैं? जी। तो बेटी, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। इसका इतना ही अंजल पाणी था कि खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, सुनता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। एक काम कर बेटी, यो मर गया, अब तेरा कर्तव्य ये है, मेरा कर्तव्य, मैं यमराज हूं, मेरा कर्तव्य ये है इसके प्राण निकाल के किसी अन्य शरीर में इसकी आत्मा को डालना, और आपका कर्तव्य ये है कि लकड़ी इकट्ठी करके इसकी चिता बनाओ और इसमें अग्नि प्रविष्ट करो और इसके माता पिता को संदेशा करो। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। ले बोल, अच्छी बावली बात करा, हाथ जोड़े तो यमराज माने तो कोई ना मरे। न्यू कह, न्यू को, कोई मर ज्या, बूढ़ा मर ज्या, सब आदमी हाथ जोड़े। न्यू को, ओ भगवान, इसमें भी प्राण डाल दे, छोरे का ब्याह देख के मर जाएगा। यमराज किसी की नहीं सुनता, यमराज नहीं सुना करता। मैं इसके प्राण लेने आया हूँ और आपने एकादशी माता के व्रत करे हैं, इसके सद्धर्म के कारण आपकी मैं कदर और इज्जत करता हूँ। मैं इसके प्राण नहीं निकाल रहा, क्योंकि अगर मैं आपके करीब आया तो मुझे भस्म होने का डर है, तो इसलिए दूर हट जाओ, मैं इसके प्राण लेना चाहता हूँ। महाराज, थोड़ा सा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। सावित्री, एक साल तूने पति का सुख भोग लिया। दुनिया में ऐसी ऐसी औरत है जो एक दिन सुहागण, अगले दिन अभागण। एक दिन पति का सुख भोगते हैं, तने तो एक साल सुख भोग लिया, उल्टी हट जा। नहीं महाराज। सावित्री, उल्टी हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। ओए तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। यहाँ तक तेरा फर्ज था, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ओए तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। उल्टी हट जा। नहीं महाराज। मैं यमराज इतना तो ये पहचान गया हूँ कि न्यू तो हटे कोन्या, कोई दिमाग, कोई युक्ति सोचनी पड़ेगी। बेटी सावित्री। जी महाराज। एक काम कर, मैं तेरा पति जिवा दूंगा, इसमें प्राण भी दे दूंगा। तने सामने वो गुलाब का फूल दिख रहा है? हाँ। जा उसने खड़ी होकर तोड़ के ल्या, जब तक तू वापिस आवेगी इतने मैं इसमें प्राण डाल दूंगा। नहीं महाराज। हाँ। आप मेरे साथ में छल कर रहे हैं। कैसा छल? ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। आहो, बड़ी चालू है तू तो। सुन मेरी बात, पति के प्राण तो मैं लेके जाऊंगा, अगर तू इतनी बात जानेगी। तेरा पति नहीं दे सकता, लेकिन इसके बदले में तुझे और बहुत कुछ दे सकता हूं मैं। मेरी बात सुन ले। ओए सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहली वचनी, पहली वचनी भरो भगवन मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन मैं, आगे फेर सवाल करूं। वचन भरने पड़ेंगे। जी महाराज। बिना वचन ही दे दूंगा? नहीं महाराज। वचन भरूं तो ले। पहले वचन। एक, दो, तीन। ठीक है महाराज। ओए सत की सती सावित्री रे, सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पैर पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पैर पट जा। मैंने आपको तीन वचन दिए हैं और मैं आपकी भक्ति भाव और आपकी बातों से, आपकी वाक पटुता से बड़ा ही प्रसन्न हूँ। मैंने ये जो तीन वरदान दिए, जा तीन वचन जो दिए हैं, तीन वरदान में तब्दील कर दिए, तीन वरदान बना दिए। इन तीन वरदान में अपने पति को छोड़कर दुनिया की कोई भी अमोलक चीज, कितनी भी दुर्लभ चीज तू मांगेगी, ये यमराज तुझे दे देगा। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दीजिए और मुझे कुछ नहीं चाहिए। ए, तेरे की पति का तो रोला है सारा, पति के प्राण कहाँ से दे दूं? लेकिन सुन मेरी बात, ये तीन वरदान तो मैं तेरे को जब दूंगा, पहले तू मन्ने एक वचन दे कि इन तीन वरदान में अपने पति के प्राण मांगना तो बहुत दूर की बात, तू इसका जिक्र भी नहीं करेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? बिल्कुल। थोड़ा सा तो ख्याल कीजिए महाराज, इस दुनिया में कैसे रहूंगी मैं, किसके सहारे रहूंगी महाराज? इस दुनिया में किसी के भी मरने से, किसी के भी जाने से दुनिया नहीं रुक्या करती। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण निकाल नहीं सकता, चाह के भी डाल नहीं सकता। मेरे ते भी ऊपर घणे बैठे हैं, मैं ऐसा नहीं कर सकता। फिलहाल आपका काम ये है, मुझे एक वचन दो कि मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी, तो मैं ये तीन वरदान, दुनिया की कोई भी चीज मांग ले, वो तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज। हाँ। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम हो। ओए मांग लिए वरदान सती, ओए मांग लिए वरदान सती, अरे कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो। वो ससुराल तरीन मेरा, राज मिले और नैन खोल दो, ससुराल तरीन मेरा। पहले वरदान में आपको राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी महाराज। मतलब जो चौड़ा राय मंत्री ने तुम्हारे ससुरे का राज छीन लिया था बलपूर्वक, वो वापस दे दूं और तेरे सास ससुर दोनों अंधे, उनकी आंख दे दूं। जी महाराज। तो बेटी तथास्तु। ठीक है महाराज। ओए ऐसा ही होगा पार्वती, ओए ऐसा ही होगा सावित्री, अरे देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का की कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, एक वचन आपने मांग लिया कि राज मिले और नयन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी। मन्ने वो वचन तेरे को दे दिया। इस वचन में मैं धन्यवाद करता हूँ, तन्ने अपने पति के प्राण नहीं मांगे और मांगने भी नहीं, क्योंकि तूने वचन दे रखा है। अगर अपना वचन तोड़ दिया, तेरा सत धर्म टूट जाएगा, फिर मुझे कोई दिक्कत नहीं, मैं इसके प्राण आसानी से निकाल सकता हूँ। दो वचन और तेरे बकाया रह गए, इसने छोड़कर कोई चीज मांग ले बेटी, पूरी कर दूंगा। तो सुनिए महाराज, सुन ले मेरी बात। ओए सोच फिकर को छोड़ सती, छोड़ फिकर को, सोच फिकर को छोड़ सती, अरे सारी चिंता दूर करो। देखे दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के। ओ धर्मराज मंजूर करो, दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। मतलब जो तेरे पिता यानी तेरे दो भाई हो जा। जी महाराज। दो नहीं बेटी, 100 भाई तेरा हो जांगे, 100 भाई तेरा हो जांगे, खुशी आज भरपूर करो। देखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। कती नहीं मांग्या, मेरा तो काम बन गया, लेकिन तेरे वचन दोबारा दोहरा दूं। गधे नू कह्या, यमराज चीटिंग कर गया। जी महाराज। पहले वरदान में तने मांग्या, अपने अंधे जो माँ बाप थे, तेरे सास ससुरे, उनकी आंख जी। और राज। जी। बेटी तथास्तु। दूसरे वरदान में तने मांग्या कि तेरे बाप के 100 पुत्र यानी तेरा 102 भाई, हाँ मन्नै महाराज। 100 दे दिए बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरा वरदान यो, अक तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती रे, देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। जब वचन पूरे कर दिया, अब क्यों रोका है? नहीं महाराज, लेकिन अभी मेरी बात पूरी नहीं हुई। बात के पूरी ना होई? देख, तेरे सास ससुर की राज, उनकी आंख, तथास्तु। जी। तेरे बाप का 100 पुत्र, तथास्तु। जी। तेरा भी एक पुत्र, तथास्तु। देता हूँ वरदान सती, अरे काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, दिखे कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? सावित्री! जी। यो के मांग लिया? क्या मांग लिया महाराज? मैंने पहले कहा था मैं इस पिता को नहीं दूंगा। पिता? के है यो? पति। हाँ पति, तेरे देश में गर्मी बहुत है, देख मैं पसीना बना लिया, दिमाग भंगड़ हो गया, मैं नहीं दे सकता। महाराज। मन्नै पहले ही कही थी, स्याणी ना बने, मन्नै पहले नू कही थी, तेरा पति कोन्या दूं मैं। तो पति कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा। और क्या चाहिए? पर एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? बेटी, यो तो मन्नै सोचा कोन्या। अच्छा? हाँ। नहीं महाराज। यो तो गलत काम हो गया। सुन मेरी बात। क्या? तने तीन वरदान लिए, तीन वरदान के बजाय 300 वरदान और ले ले, पर बेटी यो नाश ना करवाओ, मैं नहीं कर सकता इसका। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं आप वहीं वापस चले जाइए। और तेरी बाण गई यमराज की बेइज्जती। मरे तू भी, फिर बताऊंगा तने, कितनी राजी होकर बोल रही है तू। अच्छा? हाँ। पहले आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए। जब तेरे तै मन्नै न्यू कह दी, यो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते? मेरे हाथ में कोन्या, मेरे तै भी बड़े बड़े बैठे हैं भगवान ऊपर, ब्रह्मा विष्णु महेश, जवाब देना पड़े सारा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कह रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। तो आप अपने वरदान पूरे नहीं करेंगे? बेटी, वरदान मैं पूरे कर दूं, पर यो काम ना हो। अरे महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्ने तो मूसा बना दिया। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो काम नहीं कर सकता। अरे सब कुछ आपके ही तो हाथ में है। अरे मेरा हाथ में बैंगन भी कोन्या, कहता तो कर देता मैं। महाराज। मेरी बात सुन ले। कहिए। सावतरी, ओए सावतरी, सावतरी, तन्ने वचन भरा के, सावतरी, तन्ने वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। देख नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ओए कैसे जीवित कर दूंगा मैं, क्यूंकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। और आज के हमारे इस प्रोग्राम में आदरणीय गुरुजी अनिल जी पुरोहित जी, मांडन सिद्ध सेवा धाम से, बड़े ही सिद्ध योगी पुरुष हैं। एक बार आदरणीय गुरुजी के लिए एक बार हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत करो। लेकिन गुरुजी अभी मंच पे आ रहे हैं, आप रागनी पे फोकस रखो, बिल्कुल अंतिम चरण चल रहा है। सभी इधर देखो, रागनी पे फोकस रखो, क्योंकि अंतिम चरण में दो लाइन और रहगी रागनी की। बेटी सावित्री, मैं वो काम नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते महाराज? मेरे हाथ में कोन्या है, मन्ने जवाब देना पड़े ऊपर ब्रह्मा तो वचन हार हो जाइए, वचन तोड़ दीजिए अपने। ओहो, मान जा मेरी बात, हाथ जुड़वा ले। नहीं मानूंगी महाराज। किते पीछे सी जाकर पैर पकड़वा ले। ना। पति के प्राण मांगेगी? पति के प्राण चाहिए मुझे। तो एक परीक्षा देनी होगी आपको। कैसी परीक्षा महाराज? मैंने अपनी योग माया से, अपनी दिव्य दृष्टि से ये देखा है कि बेटी सावित्री, तेरी अभी जिंदगी जो उम्र है तेरी 100 साल बकाया है। अच्छा। 100 साल तेरी उम्र बकाया है। मैं अपने पास से तो कुछ नहीं दे सकता, लेकिन तू अगर संकल्प करके अपनी आधी जिंदगी यानी 50 साल मुझे दान करे, तो 50 साल मैं तेरे पति को दे दूंगा। आधी जिंदगी यो 50 साल जीवेगा, 50 साल तू जीवेगी। लेकिन सोच ले, बहुत घणा हुआ है, 50 साल मौज मारेगी, या बरगा बिना कितना मिलेगा, सोच ले। के काटेगी इसमें कोई और मांग सिस्टम? यो तो देख लिया और देखिए कोई रलदू बलदू, इसने छोड़। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। भाई, भाई, पर जोरदार ताली बजानी पड़ेगी। तो ला, 50 साल मन्ने दे। लीजिए महाराज। ये 50 साल और ये तेरे में डाल दिया। खड़ा हो जा सतवान। बहुत अच्छे। ओए मान सिंह ने, चला जा, बैठ जा, पुत्री करके जागा। ओए मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। फिर कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, क्योंकि गुरुजी ने, अमित चौधरी जी ने ये वीडियो बना रहा भाई सन्नी चौहान, यो वीडियो बना के गुरुजी ने शिकायत करेगा, बिना किसा प्रोग्राम करया। अगर आपने ठीक लागी हो तो मेरा कुड़मुड़ी माच रही है, गुरुजी राजी हो जाएंगे, मगर हाथ उठा के ताली बजा के बता दो रागनी ठीक लागी हो आपने। बहुत बहुत धन्यवाद। बधाई देता हूं और धन्यवाद देता हूं कि आपने बहरोड़ की माटी का परचम पूरे हिंदुस्तान में फहराया है। ऐसा बच्चा हमारे बीच से जब निकल के जाता है तो हमारी भी छाती चौड़ी हो जाती है कि हमारे बीच का बच्चा पूरे हिंदुस्तान में हमारे राठ क्षेत्र का नाम कर रहा है, अलवर जिले का नाम कर रहा है, हमारे इलाके का नाम कर रहा है। वास्तव में खुशी होती है जब ऐसे मौके पर अपने क्षेत्र के युवा के बारे में, अपने क्षेत्र के बच्चे के बारे में ऐसे सुनने को मिलता है कि उसने उन ऊंचाइयों को छुआ है जिसके हम केवल सपने देखा करते थे। ऐसी ऊंचाई पर आप पहुंचे हैं, तो ये आपके गुरु के आशीर्वाद से, और मैं ये आपकी भावनाएं भी देख रहा हूं।